ഓം. The Ganesha Pancharatnam is a stotra composed by Adi Shankara in the 8th century on the Hindu deity Ganesha. Ganesha is referred to by his epithet of Vinayaka in the stotra, and the title itself can be translated as the 5 jewels in praise of Ganesha. मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलातरावतं चकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिदेवदैत्यकं नदाशुपाशुनाशकं नमामि तं विनायकं नदेतरातिभीकरं नवोदितार्कपाश्वरं नमच्चुरादिनिज्जरं नदातिकापदुत्तरं सुरेश्वरं नितीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं तरेतरोतरं वरं वरेपवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यजस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरन्तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं चुरारिकर्वशर्वणं प्रपञ्चनाक्षभीक्षणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं निदान्तकान्तदन्तकान्तिम् अन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनम् अन्तराय गृन्थनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततं महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्वहम् प्रजल्पति प्रपातके कृतिस्मरन् गणेश्वरम् अरोगदाम् अदोक्षदां सुशाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्टबोधिम् अभ्युपैति शोषिरात् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्षमाம். சிவம் கிரியேஷன் சேனலை லைக் பண்ணுங்க, ஷேர் பண்ணுங்க, கமெண்ட் பண்ணுங்க, சப்ஸ்கிரைப் பண்ணுங்க.